सब भाई लोग के नमस्ते प्रणाम। हम बानी अभी एगो कंस्ट्रक्शन साइट पर जहाँ काम चलता। देखा जाए भाई लोग हमार बान्हा तो लोग घामे में सरिया आ मुँह हो गई बा बानर नियर करिया। तब वो मेहरारू घर से फोन करके जानता का कहली जा कि रहुआ चली गईली परदेश मजा मारे। बाप रे बाप, है देखा जा ना घामा में कितना मजा आवता, सरिया घर में लोहा घर में, आ तब वो आदमी काम करता। 6 बजे उठ गईला के बाद रात के 10 बजे तक ले गाड़ धरे के मौका नहीं खे। ओवर टाइम कह के काम आदमी जाला तो खाना बनावेला पीना बनावेला तब जाके सुतेला, फिर भोर में एकदम उठ जाले। यही में मेहरारू लोग के घरे का स्थिति रहेला। हमनी के घरे चल जाए न जा तो कहीं मार्केट से सब्जी तरकारी लिया में लेट हो जाला तो मेहरारूआ का कहली स चोदरतिया खन लेके अनिया सब्जी तरकारी आपे बनाई, हम ना बनावे ए बेरा चोदरतिया रात खने। ये कुल दासा रहेला। आदमी देखा बेचारा इतना सब कैला के बाद टाइम से पैसा घरे भेजेला कि हमारी मेहरारू लोग लइकन के दुख ना होखे। आदमी को अंडरवियर फाट जाए भैया तो सोची न कि अगला महीना में खरीद ले। घरे बड़ा स्थिति खराब बा। बाकी एक बेर मेहरारू फोन करके कह देव कि हमार लिपस्टिक ख़त्म हो गई बा, आदमी का मजाल नहीं खे कि ना दें ना दिया तो मेहरारू गाँव में बाँस कर दिया स कि हमार 4 दिन से लिपस्टिक ख़त्म हो गई बा, अब नाटक कैले बानी पैसा नहीं खी देत हैं। ये कुल स्थिति बा। आई देखो अभी और ही आगे चलतनी तो का हम देखावतनी ये भाई लोग मशीन चलावता लोग। अबे देखावतनी हाँ वो सरिया बेंड करे वाला मशीन चलता। आ पानी कैसन पिए के मिलेला बाहर में देखा जा घामा में काम कैला के बाद कैसन पानी पिए के मिलेला। है देखो हमारे सामने लौकत हुई टंकी। ये टंकी काहे खातिर लागल बा कि घामा में जो काम करता ना आई तो गर्मे गरम पानी पी, ठंडा ठंडा ना पी, गर्मे गरम। बाप रे बाप, ऐसन पानी तो गाँव में गोरुओ भैंसिया के आदमी ना पियावेला महाराज। बाकी का करबा जब मजबूरी बा तो ये सब बात समझे के बाद देखे के बा। आ जे लोग पढ़ता लोग लइका लोग बाबू स्टेटस मत लगाव सो हमारा राशि में सोना बदमाशी लिखल बा। ये कुल स्टेटस लगैला का स्थिति हो कि है सब भाई लोग हम हुआ के यहाँ खटत जा बढ़िया से मन लगा के पढ़ जा न तो लाड़ धर दा।